राम नारी सहित मुनि सिर नावा, चरण सलिल सब भवन सिंचावा, चरण सलिल सब भवन सिंचावा। निज सौभाग्य बहुत गिरिवर ना, सुता बोली मैं ली मुनि चरना, सुता बोली मैं ली मुनि चरना। बोलिए राजा रामचंद्र की जय। त राजा हिमांचल, अउ राजा हिमांचल के घर म जनम कोन धरिस त आदि शक्ति जगदम्बा, जेला आज भी हमन पूजा करथन, महामाई, शीतला माई, दुर्गा दाई, काली माई, चंडी दाई, भद्रकाली, काली, कपाली, कराली, महाकाली, पूजा करथन नहीं नवरात्रि म, अउ ओला माई कहिथन। अउ तुमन जतका झन बइठे तेन मन सब माई च। कोनो बहिनी माई, कोनो बेटी माई, कोनो दाई माई, अउ एतिक मन बाबू पीला। नहीं दाई, तुमन अतका झन माई, अउ हमन अतका झन सब झन पीला। तुंहर मन के नाम म डब्बा घलो आरक्षित हे, वो महिला वाला, लोकल में गे हो नहीं रायपुर। एक ठन डब्बा म लिखाय हे एकदम महिला आरक्षित डिब्बा। ओमा लिखाय रहिथे, इसमें वही चढ़े जो महिलाएं हैं। अउ ओमन सब झन चघ गेन एक दिन उही म। पकड़ लिस हमर कका, करिया कोट वाला। कइसे? कइसे चघ गे तुमन? गाड़ी छूटत रहिस साहब, लेट होवत रहेन, तिल्दा जाए बर लकर धकर चघ गेन, नहीं पढ़े पाएन भाई। त दे जादा पढ़े लिखे दे, मोबाइल चलावत तेन ह। तुंहर मन के ध्यान हमर डाहर, ओकर ध्यान मोबाइल में, तो खा के आगी लगा ओकर मोबाइल ल कहिथंव मैं। त ये कहिथे, "हमन पढ़े हन सर।" त कितना पढ़े हो रे, अइसे कहिके पूछिस टीटी ह। त ये कहिथे, "पांचवी पढ़े हन।" "बहुत पढ़े हो बेटा, बहुत पढ़े हो।" त नहीं पढ़े, एमा का लिखा हे? त ये बताइस, "हाँ सर, लिखा है ना उसमें, इसमें वही चढ़े जो महिलाएं हैं।" त मोला पूछिस, "कइसे? तैं नहीं पढ़े?" "महूं पढ़े हंव सर।" "काय पढ़े हस?" "त इसमें वही चढ़े जो महिलाएं हैं।" "त तुमन कइसे चघ गेव रे?" त हमन डब्बा ल खोल के देखाएन, "हमू मन महिला हन सर, हमू मन महिला हन।" त हमर मन के महिल धर लिस, हमला तिल्दा म छोड़ दिस। बोल लखन सिया रामचंद्र की। त तुमन ह माई अउ हमन ह पीला अन, काबर तुही मन ल दुर्गा दाई, महामाई, काली माई कहिथे, त ओकर दर्शन करे बर देवता मन घलो आथे। इही पाके हमन ह जब नवरात्रि गाना गाथन घलो, हो मैया तोरे दरस बर, तोरे दरस बर आए हो माँ। ओ मैया तोरे दरस बर दुर्गा, तोरे दरस बर, तोरे दरस बर। अइसने गाथन नहीं? त वइसने नारद महाराज घलो पहुंचे। नारद समाचार सब पाए, बीना बजावत हूँ जावत हे, हो मैया तोरे दरस बर कहिके। नारद समाचार सब पाए, अउ कौतुक ही गिर गे सिधाए। बीना बजावत नारद मुनि हे तौन राजा हिमांचल के घर म पहुंचिस। राजा हिमांचल नारद मुनि ल देखिस, सीधा बलइस अउ बला के ऊंचहा सिंहासन म बइठइस। ऊंचहा सिंहासन म बइठा के लोटा म पानी, थारी ला के सुंदर लकर लकर गोड़ ल धोइस अउ गोड़ ल धो के अपन घर म छितवा दिस। पहिली हमरो घर सगा आवय दाई, त लोटा गिलास म पानी ह निकल जाय। तुंहर गांव म निकलथे, तुम नइ निकले? हैं? काकर काकर घर म सगा आथे, लोटा म पानी निकलथे, अइसे उठाव त हाथ ल। आधा झन के नइ निकले का हाथ। काबर नइ निकले जानथव? आजकल टेरे आ गे हे। टेरे म निकलथे अब। निकलथे नहीं दाई? लेवव, पियव अउ जावव, अइसे घलो कहिथे कोनो कोनो। सगा ल पूछथन, "कइसे आए हस?" अरे, कहीं दुख होही तभे तोर घर म आही, धुन सुख होही तब तोर घर म आही, कइसे आही बिचारा? तैं पूछत हस, तो पिए बर देख लेबे, आखिरी म हमरो मन के व्यवस्था ल कते कर राखे थे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। कोनो काहू मगन, कोनो काहू मगन। अउ आजकल तो दुनिया उही में, आधा मन छट्ठी म, आधा मन ह, हे नहीं दाई? मैं काबर मार गारी खाहूं कहिके। बोल सियावर रामचंद्र की। त पहिली लोटा म पानी निकले, अउ लोटा म पानी निकले के बाद गोड़ धोले, गोड़ धोए के बाद अउ जाके ओती अंगना म गोड़ ल धोले, तेकर बाद आके बइठे, तेकर बाद फेर पिए बर पानी निकले। सगा पानी नइ पिए कहिथे, आज भी सियान मन ह लोटा म दे रहिथे तेला नइ पिए। अब सगा बर पानी नइ निकले, अब ट्रे म निकलथे। अब पहिली घर म लिखा रहय घलो, अतिथि देवो भव, ओकर बाद लिखाइस सुस्वागतम, ओकर बाद लिखाइस welcome, अब लिखाथे कुकुर ढिल्ला हे। लिखाथे नहीं? तैं थोकिन शांति रह भाई, तोर से आखिरी में बात करबो हमन। तैं व्यवस्था ल बना के रख। हो लखन सिया रामचंद्र की। त अब गति कइसे बदलत जात, देखत हो नहीं? पहिली सगा आवय न दाई, सगा तीर म सगा कना बइठ के गोठियाए के समय रहय, अब नइ हे, सगा कना बइठे के समय च नइ आदमी ला। तभे कहे गा, घर में आए पहुना ला मान तैं भगवान, काहीं दे चाहे झन दे ओला मीठा दे जुबान। कुर्सी पलंग झन दे सगा ला, सुंदर चटई बिछा ले, तीर म बइठ जा पहुना के अउ हाँस के गोठिया ले। बिदाई के नारियर झन दे सगा ला, बंगला के पान दे, काहीं दे चाहे झन दे ददा, ओला मीठा जुबान दे। कोनो सियान कहे हे, कभी कोई घर में आए तो प्रेम से बतियाया करो, कभी कोई राह में मिल जाए तो हंस के मुस्कुराया करो, कभी कोई चलते दिख जाए तो हाथ को हिलाया करो। अगर इतना भी शक्ति तुम्हारे पास नहीं है तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाया करो, चुल्लू भर पानी में डूब के मर जाया करो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ओतका टाइम घलो तोर कने नइ हे सगा कने गोठियाए बर, त काय मतलब के फोकट जनम धरे तैं? सगा तोर इहाँ काबर आवत हे? तोर इहाँ खाए बर भर नइ आवत, अपन दुख ल बताए बर आवत हे, अपन सुख ल बताए बर आवत हे। त अतिथि सम्मान होना चाहिए। अतिथि सम्मान हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे। आज जइसे ढंग ले यदु परिवार में आए हुए अतिथि मन ह अपन शक्ति सामर्थ्य के अनुरूप लइका ल देथे, अउ घर वाला ह अपन शक्ति अउ सामर्थ्य के अनुरूप आए हुए पहुना मन ल देथे, एला कहिथे आतिथ्य, अतिथि सत्कार, एला कहिथे हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे। अउ अभी हमर छत्तीसगढ़ के परंपरा दिन के दिन न बदलत जात। अभी जे हमन आएन ते मेर चौक मेर स्वागत गेट मेर खड़े न, आधा घंटा खड़े रहेन हमन। वो गांव गेट में लिखाय रहिस गा, हमारे गांव में पधारे हुए अतिथियों का ग्राम पंचायत तिल्दा बांधा हार्दिक स्वागत करता है। हमन उही मेर खड़ा हो गेन आधा घंटा ले, इही मेर स्वागत करही कहिके। बाद में कोनो बताइस, "एमे नइ आय भइया, स्वागत उगत करे बर तोला अंदर जाय ल पड़ही," तब अंदर आएन हमन। हमन इही मेर लाही का, काबर सुने सुने में भोरहा हो जाथे ना। अइसने एक दिन मैं घर में खाना खात रहेंव, अउ घर में भात खात रहेंव, आकाश आगे, "चल ना भइया, उहाँ सरपंच मन के मीटिंग बइठे हे।" त मैं काय करहूँ उहाँ जाके, उहाँ फुल व्यवस्था हे। ए किहिस गा, महूँ केहेंव, "फुल व्यवस्था हे?" "हाँ, फुल व्यवस्था हे।" खात रहेंव गरम गरम दार भात चटनी टमाटर के तेन ल छोड़ के चल देंव, एकर चक्कर, फुल व्यवस्था हे कि। अब उहाँ गेंव तहने मोर नाम पुकारिस, "आइए, हमारे बीच में प्रकाश भाई आए हैं जो बहुत सुंदर रामायण गाते हैं। मैं दीवान जी से अनुरोध करूंगा कि इनका पुष्प गुच्छ से स्वागत करें," अइसे कहिके फूल लानिस। अब स्वागत में बइठे हंव। बाद में लगथे फुल व्यवस्था हे कहात रहे आकाश। त इही त आय गा, फूल वाला व्यवस्था। मैं केहेंव आगी लगे मोर बुध ल, अच्छा अच्छा गरम गरम दार भात खात रहे, नाश्ता के भर हम इहाँ आगे फुल व्यवस्था हे, ते फूल ल धरावत हे। त आदमी के सोच कितना परिवर्तन देखव। पहिली हमर जीवन में संस्कार रहय, तभे कहिथे गा, कोनो ल देना हे त मोटर कार झन दे, बंगला व्यापार झन दे, घर दुआर झन दे, सोना के हार झन दे, देना हे तोला सुंदर संस्कार दे। ये संस्कार देख, राजा जी के संस्कार। नारी सहित मुनि पद सिर नावा, पति अउ पत्नी, राजा अउ रानी, दूनों झन मिल के मुड़ी नवा के नारद जी के प्रणाम करिस। अउ हमन कइसे प्रणाम करथन तेन देखव। ये घुटवा ल छूथन अइसे? छूथन नहीं? सही बताओ। दाई मन ल नहीं कहि सकों, ददा मन ल कहत हंव, जवान मन ल। अइसे घुटना ल छूथे अउ छुए के बाद माथा डहर नहीं लेगय, छाती डहर लेगथे, जाने माने ओकर छाती धरत तइसे। त तैं पाँव परत हस, त पाँव ल नहीं छुअत हस, अउ घुटवा ल छुअत हस, तेनो ल माथा म नहीं लेगत हस, छाती म लेगबे, का तोला आशीर्वाद मिलही कहिथे? नहीं मिले। पाँव परे के असली नियम इही हरे। पाँव परइया के मुड़ी ह जेकर पाँव परत ह तेकर गोड़ में होना चाही, अउ आशीर्वाद देवइया के हाथ ह जेन पाँव पड़त तेकर माथा में होना चाही या फिर ओकर पीठ में होना चाही। आजकल के आदमी मन पाँव नहीं परे, तभे कोनो मेर में पढ़े रहे हों गा। नांगर चलाए म जांगर पिराथे, ट्रैक्टर भले चला दिही, माथ नवाए म लाज लगत हे, हाथ ल भले उठा दिही। ये संसार के नियम हे दाई। तभे कोनो कवि गाना बनाए गा, ये सब चीज ल मत देखते हो कहिके। हाँ? बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। आँखी म देखे के दुख नइ धराए, मोर जिनगानी म सूरज नइ उगाए राम। बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। आँखी म देखे के दुख नइ धराए, मोर जिनगानी म सूरज नइ उगाए राम। बने करे राम मोला अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। देखव जी दुनिया मा रंग रंग के चोर, भुइयां मा मनखे अउ गद्दी मा ढोर। देखव जी दुनिया मा रंग रंग के चोर, भुइयां मा मनखे अउ गद्दी मा ढोर। मोर जिनगानी मा सूरज नइ उगाए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम। बने करे राम अंधरा बनाए, बने करे राम मोला अंधरा बनाए। बोलिए राजा रामचंद्र की। ये दुनिया में होवत धुन नहीं होवत हे? त जब तक तैं ऋषि मुनि के बात ल नहीं मानबे, तब तक अइसने होही। काबर? रटहा डारा मुनगा के मचमच के झन झूल, मुड़ भसरा गिर जाबे तैं अभिमान म झन फूल। ये मोह माया के बाजार दाई ददा हो। अउ मोह माया से अगर दूर होना हे, त भगवान के मार्ग म जाए ल पड़ही। आज नारद जी महाराज के सुंदर आदर सत्कार करिन, गोड़ ल धो करके सुंदर आतिथ्य करिन, अउ आतिथ्य करके नारद जी मुनि ल बइठा के कहे लगिन, महाराज, त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम गति सर्वत्र तुम्हारी, कहहु सुता के दोष गुण मुनिवर हृदय विचारी। हे नारद जी, आप मन पल में धरती, पल में आकाश, पल में कहीं भी जाए के शक्ति सामर्थ्य आप में रहिथे। आप कहीं भी, कहीं भी, कोई समय भी जा सकथव। आप तीनों लोक ल देखने वाला हो, भूतकाल ल घलो, भविष्य ल घलो अउ वर्तमान ल घलो। अब अतका कन कर डरे हंव, मोर घर म आके एक काम भर अउ कर दव महाराज, ये मोर बेटी के हाथ ल देख के बता दव कि एकर भविष्य ह कइसना हे। अब हाथ उत कोनो ल दिखाना नहीं चाहिए आजकल। अब हाथ देखना हे, तुहू मन हाथ देख सकथव, मैं तुमन ल मैं ये बतात हंव। हाथ देखे के विद्या बतावंव, ककरो हाथ ल धर लेबे दाई, तैं अइसे जाबे नहीं ककरो घर म, अइसे धर लेबे, कहिथे, "सुखबती, अभी अभी सीखे हंव हाथ देखे बर, दे तोर हाथ ल देख के बतात हंव," अइसे कहिबे, तहन अइसे हाथ ल लमाई तहन कहिबे, "तैं ह वो सब झन बर मरथस बहिनी, फेर तोर बर कोनो नहीं मरय।" त काय कि हव, बनेच कहाथस तैं ह। अउ एक ठन कहि दे, पइसा भारी कमाथे वो तुम्हर घर वाला, फेर बांचय नहीं, त काकर घर म बांचथे? अउ एक ठन अउ तीर मार दे, तैं नानपन म एक घांव गिरे रहे, जइसे घलो कहिथे। त नानपन म कोन नहीं गिरे कहिथे? अइसे तीन चार ठन कहिबे नहीं, कम से कम 100-150 बन जही। बोल लखन सिया रामचंद्र की। लेकिन से ओकर होना जाना कुछ नहीं हे। हाथ काला देखावत तेनो ल देख, कोन हे हाथ देखने वाला? नारद। जेकर बात कभू रद्द नहीं होवय, तेन ल नारद कहिथे। तो हमर मन के बात रद्द हो जथे गा। रद्द काय, रद्द खद्द हो जथे। हाँ, काय रद्द खद्द गोठियाय, अइसे घलो कहिथे कोनो कोनो मन। लेकिन नारद के बात ह रद्द नहीं होवय। ए पाके नारद ल किहिस, "महाराज, एकर हाथ ल देख के बता, मोर बेटी के भविष्य का हे, मोर नोनी के भविष्य का हे?" अब हाथ ल धर के बइठे हे नारद जी मुनि, का कहत हव सुंदर से भजन से माध्यम से। बोलिए राजा रामचंद्र की जय।